हमरा संग में एगो और आयल छै। हे गे, देखा देली का? तू कतऽ गेली रहे? कतऽ तोहर दिमाग रहो? हे गे, हम तऽ देखबे ने केलियो। तू नहीं देखलियै? ना, ना देखली। ए रे, मन जो अस्थिर रहतो तब ने। मन अस्थिरे छै, देखबे के मन छौ नहिये ने हमरा सिखबै छी। टका छौ? टका? हाँ। आगे छै गे। ठीके छै गे ननकी, एहि छौड़ो के देखा दही। हे गे। हाँ। ऊ तोहर पुता छियौ। के? ऊ। पहिने देखा ने पुतोह के। ए रे, देख ले। हम देख रहल छियौ। देखली रे? देखलिए बड़की माय गे। हाँ। बाप रे बाप, एक कतऽ से एहन बढ़िया पुतोह खोज के लाबली रहे गे? एगो बात जाने छी बेटा? आँय? केकर पुतोह छौ, तोरा पता छौ? वएह तऽ कहै छियौ, बाप रे बाप, पूरा बीबीगंज में एहन पुतोह ककरे ने हेतै। एगो बात जान ले। हाँ। हे रे, पुतोह ओकर गड़बड़ हैया जे कहैया हम 5 लाख लेबै। हे हो बाबू, आ तू दहेज नहि लेलिय? बेटा, एको गो टका नहीं लेलियै ये। साफ ने? 4 आना के गप कर रे। आ परसू जे उ चारि चक्का से गेली रहे विद्यानगर, उ के देलको रहे? हे रे बाबू, उ बेटा पुतोह के चारि चक्का छियै। बेटा पुतोह के? हाँ बेटा। आखिर देलको ने बेटा पुतोह के? हाँ, बेटा पुतोह के देलकै बाबू। आ उ दहेज नहि भेलै? नहीं रे, उ तो सबके वास्ते देलकै। ए रे। देखो बड़की माय, जानै छी कते टका दाम छै ओहि चारि चक्का के? हे रे। हाँ। बड़की माय सब चीज के बैसल है बेटा। कते दाम छै? दू चारि टका, 5 टका? बहुत 10 टका। ए हो बाबू हो, बड़की माय। हाँ बेटा। ओ चारि चक्का के जानै छी कते दाम छै? कते दाम छै रे? दू चारि टका, 5 टका में तो बैठेतौ ने गे, कनि दूरा नहि लए जेतौ, एक डेग नहि घसकेतौ। 18 लाख दाम छै गे बुढ़िया। बेटा, 25 लाख दाम छै, लेकिन शौख ले तऽ लोग हवाई जहाज किनै छै रे। आ ओ 18 लाख भेलो चारि चक्का तऽ दहेज नहि भेलो? ठीक छै बेटा, गे ननकी। हे गे बड़की माय, सुनी ने, की कहियो तोर पुतोह तऽ बड़ा बढ़िया रहो, लेकिन की कहियो, अब जानिए रहल छी। की की हे गे? भेलै रे? सब चीज ठीके रहो बड़की माय, हमरा लागले तोर पुतोह के आँखि नहि फुटले यऽ, आँखि मुन्ने रहो गा। एगो बात तू जानै छी? देख ले बड़की माय, झूठ नहि बाजै छियौ। एने सुन ने, अरे। हाँ। तोरा तरफ ताकल को किया ने हमर पुतोह, जानै छी? तोहर मुंह लागै छौ छुछुंदर तरह। हे गे, हाँ तोरी सही कहै छियौ, आँखि लागै छै नहि फुटलो यऽ। अरे। आँय? तोरा मुंह के तरफ ककरो ताकै के मन नहि करै छै, ता दुल्हन आँखि मुनि लेलको। एकरा एकरा जनमे से छै। हे भले कहै छै जनमे से छै। ठीके छै दुल्हन, गे ननकी। महाजी। हाँ, बोलो ने। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जतो। एने सुनो ने बेटी, हे गे ननकी, हे गे दुल्हन के नने जो। कते? घर में गोली खिला दी हो, कनिटा सेवा सत्कार कर दी हो बेटी। बड़की माय गे। हाँ। कते छै गे? कोठी कन्हा पर राखल हेतो। हे गे बड़की ओ माय। जे मक्का में छिटली गा। हाँ। हे गे, सुनी ने, की भेलो पुतोह के गे? हे रे मरल जी, अचानक में जे कहि देलकै, आइ तोरा स्वामी के आगि दिलेबा। पुतोह हमर बीमार भए गेलै बेटा। पूरे बीमार छौ? हाँ बाबू। हमें दवा बता दियो। हमे अपने दवाई खरीद के रखने छियै बेटा। देख ले बड़की माय, हमर दवा जे एक बेर खेलके ओ जीवन में कहियो न उठले। सुनी, कहै छियौ। कह ने। ऊ कोठी पर जे छौ, की कहै छै ऊ मोठा दरद के। हाँ। आ कनिटा जे मकई में ओहि दिन छिटलिए रहे ऊ अथी के फेराडोन, कनिटा उड़िया पोटास मिला के बढ़िया से सैन दिहे, एक बेर खिला दिया पुतोह के, जीवन में नहीं उठतो। एक बड़की माय। हाँ। जो तोर पुतोह सुति गेलो, सुतले रह जेते, कहियो न उठतो। एगो बात जाने छी बेटा? की? दोसर के निंदा करे में दोसर के बड़ा मजा आवे। हे देखो, मन खराब छौ तऽ नहीं खिलेबी दवाई? ने सुन ने। आय? ठीके छै, बना लेबै, एगो एकरा दए देबै, एगो ले ले जेबै। तो अपना ले? नहीं रे। ता? ओ तो हमरा पुतोह छै ने रे। ओकरो देबी? ओकरो एगो दए देबै। ओकर मन खराब नहीं छै? सुन ले बाबू। अच्छा हे गे बड़की माय। हाँ, बोल ने। एते बात के छोड़, भोज दबी कि नहीं दबी? मगर जी। हाँ। एक बात सुन लियो। की? पुतोह बीमार भए गेलै बेटा। बीमार भए गेलो? हाँ। तो दवाइयो बताइए तनी, दिक्कत की छै? हमरा से 5 रोज के बाद बात करी हो। बड़की माय तू 5 रोज के बदला तू 10 रोज ले ले। हाँ। लेकिन हमरा ई कह दे कि क्या साँझ भोज देबे? बेटा 3 साँझ भोज देबो। 3 साँझ दे देबी का? हाँ। अच्छा बड़की माय पहला साँझ की देबी? पहला साँझ बेटा दाल भात तरकारी देबो। अच्छा दोसर साँझ? दोसर साँझ घूम घूम हुआ। बुढ़िया उल्टा बोले, घूम घुमवा के मतलब की? गाम गाम खाइ छो पता नहीं लागे छो। कथी हेना हेना जे बनबै छै गा? हाँ। ओ जिलेबी गा? जिलेबी बेटा। जिलेबी पूरी? हाँ। आ तेसर साँझ बोल। तेसर साँझ बेटा है हो उजरा या करिया देबो। सब दिन बुढ़िया एक रंग रह गेले। घुमा घुमा क्या बोले छी के? सीधा सीधा बोल की देबी तेसर साँझ? से तू कहलिए तो गाम गाम खाइ छो तोरा पता है त बेटा। करिया उजरा? हाँ। रसगुल्ला गा? हाँ बेटा। गे बड़की माय बोला ने। एगो बात हमरो मान ले। बोला ने। जोई ना कहबी तबे कहबो, मानभी? जरूर मानबे बेटा, जब एते बात करा लेल हो बेटा। हे गे बड़की माय। हाँ। जय दिन दाल भात तरकारी के भोज करिए। हाँ। वो दिन पापड़ दबी ने? हाँ बेटा। बड़की माय पापड़ के सौसे सौसे रह दिए। ठीक छे बेटा, सौसे सौसे रहते बाबू। कहीं न किया। किया? हे गे बड़की माय जोई बीबीगंज के भोज खा ले तो माँ बहन माता बहन सब भैया लोग सब कहते आहा बड़की माँ कन जे भोज के लिए सौसे सौसे पापड़ दलके। हे गे बीबीगंज में नाम भए जेतो। ठीक छे बेटा, सौसे सौसे पापड़ देबो। हाँ सौसे सौसे पापड़ दिए। और 5वां दिन बेटा तू मुँह धोले धोले चले हो। ठीके छे, हमें धोने धोने तोरा दुआरे पर चल लेबो। ठीक छे बेटा। बारी को आर के जरूरी छौ? उ जान लेबे हम बेटा। हाँ तो हम आबि रहल छौ 5वां दिन, जल्दी जो व्यवस्था कर। ठीक छे बाबू। हे श्रोता समाज, आई मरल देखियो छल करा के हमरा से भोज गछा लेलकैया। झूठे हमरा कहै छै बेटा के मुंह में आगि दैले। साखी बाबा धर्मराज के रखले छियै। हे हो राही हासा आई धर्मराज, दुखिया होऊ परम तुराही हास। रही बाबा हो दुखिया के होऊ उपार में। राहिया तान बाबा हो पेट के हो पारा हो रही किया ओ बाबू सा रही माता है बेटी के ऊपर कोजी। राहिया सा ही तान बाबू सा माता के हो पारा हो रही रैहा बाबू हो बेटी के पारा हो जी। हेलो ए लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हेलो हेलो ए चालिए जे भेलियै ने बाबू साहब। पोपी पुराना गरिया हो चाललो। ये बचाली ये में भेलिए ये बाबू सब पोपी पूरन गा हरियाण रे जी। ये बचाली ये में भेलिए न बाबू सब पोपी पुराना गा रहे हो जी। ये कादा पा धपिए बाबू साहब धापने ये दो सरबाई धापिए। एक दापा धपियै न बाबू सा धापन हो दो सराबा हो धापिया। जब ते सर धाप धपिए ये बाबू सब पोपी पूरन गा हरियाण रे जे। जब ते सर धाप धपिया न बाबू सब पोपी पूरा लगा रहे हो जी। अधूमिए जे जलिए ये बाबू साहब। आहो झूमिए जे गेलिए न बाबू साहब। आहो पोपी पुराना गरियाय जो माना। आहो पोपी पुराना गरिया हो झूमल। ये बजूमी ये में गेलिए ये बाबू सब पोपी पुराना गा हरियाण रे जे। ये झूमी ये में गेलिए न बाबू साहब पोपी पुराना गा रहे हो जी। अघूमिए जे घूम के बैरागिया। आहो झूमिए जे घूमिए जे घूम के बैरागिया। आहो घूमिए जे घूम के बरगिया। आहो ता बहना सा माजा के देखैया। ओ सीतबाना सा माजा के देखैया। ये व्यापारा लई नजरिया महात्मा कही ता बनौपा हरियाण रे जे। अब पारा लई नजरिया न बाबू हो सीतबाना सना पान हो जी। लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। समाज बाबा हाँ ई कौन गाम लागैया बाबा? तू कता जब कोन गाम से तोरा मतलब ए आवाज करने दे। ए समाज बाबा हाँ हम ज्योति पनियार के दरवाजा पर जइबैयो। छी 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 चक्कर तू ना ले छे। एना किया बाजै छौ बाबा हो? एहो तू नहीं जाने छे ज्योति पनियार घर पर नहीं छे। घर में नहीं है। उ ज्योति पनियार दब के चुक में पड़ गेले। उ कंचन के या तोड़ के कोढ़िया निर्माण कर लेलके। ई ठाकुर जी धर्मात्मा ओकरा 12 बरस के निबंध लिख देलके। समाज बाबा ए समाज बाबा हाँ यार के जब गोर विपैत पर लइए हमर की फर्ज बने छे कि यार के दुआर पर हम नहीं जाए। हे जोगी महात्मा हाँ समाज बाबा और सुना हमें बतबै छिया। हे हो जोगी महात्मा हाँ बाबा ओकरा दुआर न जा और ककरो दोसर दुआर चलू नहीं तो हमरे दुआर पर चलू। जोगी महा देखियो जोगी महात्मा हाँ समाज बाबा ज्योति भक्ति राज जय दिन जय दिन की केली बन जा रहे ओकरा कोढ़िया पुष्ट रोग रहे ओकरा द्वार पर न जाए ओकरा द्वार के कोई ठिकान न छे। अगर किन साथ अगर यहाँ ई जोगी महात्मा के रूप लेके जेबै भए सकै छै यही के बीमारी भए जेतै। समाज बाबा ज्योति जन्म के यार छिए हो, जब यार के घर विपैत पड़ले है। समाज बाबा अपने बताबियो कि ओकरा घर पर कोई नहीं है। ओ ज्योति भक्तराज के तू यार छियो? हम ओकर जन्म के यार छिए। ज्योति भक्तराज के? हाँ समाज बाबा। ओकरा दुआर पर तू जेबे करबो? जरूर जाए के लिए चाहे छिए। ओ ठीक छै, तब अगर तू ओकरा द्वार पर तू जाए के लिए चाहे छ। हाँ समाज बाबा। ओकर रास्ता हम बता दै छी। जल्दी से बताबियो बाबा। हे ई रास्ता देख ले, ई रास्ता छै ने? हे ई रास्ता। हाँ ई रास्ता। हाँ समाज ई बाबा। रास्ता सीधे धए लिह। हाँ। हे उ देखे छ पक्की रास्ता छै। हाँ हाँ हे उ पक्की रास्ता दए के आगू चल जइह, बुझल? ठीक छै समाज आ तू बाबा। हेने घुर जइह। हाँ बोलियो ने। ओकर पहचान देखो। हे ओने कुत्ता यार रहे छै लागते। हे उ तब तें से तऽ बतबै छियै, भने कुत्ता करते उने से भागि जेतै। समाज बाबा। हाँ। अपने जल्दी से रास्ता बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के दरवाजा पर जेते। हे हो बाबू ज्योति जोगी। हाँ समाज बाबा। ज्योति भक्तिराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ छै। अशोका वृक्ष। अशोका वृक्ष के। हाँ। हे हो बाबू जोगी, बगल में धर्म के गहवर छै, जाय द्वार पर तू देख लिया अशोका वृक्ष के गाछ छै, धर्म के गहवर छै, वएह छै ज्योति भक्तराज के घर। समाज बाबा, ए समाज बाबा। हाँ। हम यार के द्वार पर जा रहल छिए। ठीक छै, जा तू। ठीक छै। आए आइए चालिए ये हे समाज बाबा चालिए ये बेलिए। ए ये श्रोता ये समाज। ऐ, समाज बाबा यह यार के दुआर छियै यो।